जय जोहार संगवारी हो, मोर नाम है हरीश कुमार साहू और मैं हा मोर छत्तीसगढ़ म रहइया मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला गणित विषय ला छत्तीसगढ़ी भाषा म पढ़ाए के प्रयास करत हूँ। तो संगवारी हो, आज के जो मोर टॉपिक है, ठीक है, वो जो लघुत्तम समापवर्तक कैसे निकालथे, ओकर हमन कुछ विधि के बारे म मैं आप मन ला बताहूँ, ठीक है। तो लघुत्तम समापवर्तक के मतलब होथे सबसे छोटा उभयनिष्ठ गुणज, ठीक है। ये हरे गुणज, ठीक है संगवारी हो। येला अंग्रेजी म हमन बोलथन लोएस्ट कॉमन मल्टीपल, ठीक है। अउ एला शॉर्टकट म हमन जानना चाहो तो एला LCM भी बोले जाथे। अब मैं आप मन ला बताहूँ कि जो अभाज्य गुणनखंड विधि द्वारा हमन ह कैसे निकालथन लघुत्तम समापवर्तक। तो यदि हमन ला प्रश्न दे दिए गे हे, है ना, कि 8, 12 अउ 20, ठीक है, का लघुत्तम समापवर्तक ज्ञात कीजिए, ठीक है। तो एकर हमन ह लघुत्तम समापवर्तक ज्ञात करथन। तो पहली हमन ह अभाज्य गुणनखंड विधि द्वारा निकालत हन। तो ये 8 के मैं ह निकालहूँ अभाज्य गुणनखंड, ठीक है। तो का का आही, देखो, 2 से एला विभाजित करबो तो 2 चौक होही 8। अब 4 ला फिर 2 से विभाजित करबो तो 2 दूनी 4। अब 2 ला 2 से विभाजित करबो तो 2 एकम 2। तो हमन ला जो 8 के मिले हवय, ठीक है, अभाज्य गुणनखंड का का मिले, 2 गुणा 2 गुणा 2, ठीक है। अब देखो, अब का जीत हवय, हमन मेर 12 हवय, ठीक है। तो 12 ल चलो देथन, ठीक है। तो हमन का करथन, छोटे संख्या से बड़े संख्या की ओर भाग देते हुए आथन। 1 से एकर सेती नी दवन, काबर 1 के सब संख्या म चल देथे, तो आखिरी संख्या सम है, मतलब 2 से जाही तो 2 छक्के 12, ठीक है। अब आगे 6, तो अभी भी 6 सम संख्या है, तो 2 से जाही तो 2 तिया 6, ठीक है। अब आगे 3, ठीक है। तो संगवारी हो, जो 3 आगे, तो अब तो यह विषम संख्या 2 से नहीं जात, तो अब एला हम 3 से बोल, 3 एकम 3। तो मोला जो 12 के मिलिस हे अभाज्य गुणनखंड का का मिले हे, 2 गुणा 2 गुणा 3, ठीक है। अब हमन ला दे हे 20, ठीक है। तो 20 के हमन निकाल लेथन अभाज्य गुणनखंड का का ही, आखिरी संख्या सम है, मतलब 2 से वह भाग जाही, ठीक है। तो जब 2 से यह भाग जाही तो देथन 2 दहाम 20, ठीक है। अब अभी भी 2 से जाही तो 2 पंचे 10, ठीक है। अब 5 ह केवल 5 से भाग जाथे तो 5 एकम 5, ठीक है। तो हमन ला 20 के का मिलिस अभाज्य गुणनखंड, 2 गुणा 2 गुणा 5, ठीक है संगवारी हो, ये मिले हे। तो आप मन ला पहली यही मेर थोड़ा से समझे के आवश्यकता है, ठीक है, कि एमा जेन संख्या ह जितना बार आय रही, सबले ज्यादा बार, ठीक है, ओला ओतके बार लिखे जाथे, ठीक है। तो देखव, एमा अगर हमन 8 म देखन तो सबले ज्यादा बार का है, 3 बार आए है 2 ह, ठीक है। अउ कोनो म आए है का 3 ले ज्यादा बार 2 ह? तो नहीं आए, 8 बस म आए, ठीक है। तो ए मेर आप मन लिख सकत हव, है ना, ल.स. लघुत्तम समापवर्तक बराबर, ये तीनों 2 ला लिख लव, काबर यह सबले ज्यादा बार आए है, ठीक है। अब देखव, 2 ह तो हो गे, अब 3 ला देखव, 3 एमा एक बार आए है, 3 एमा आए है का, एमा आए है का? तो नहीं आए, तो 3 ह हमर एक बार आए है, ठीक है। अब संगवारी हो, आप मन ला देखना है कि अब का हवय हमर मेर 5, तो 5 ह एमा आए है का, एक बार आए है, वो दोनों में नहीं आए है, ठीक है। तो एमा हमन ह 5 ला लिखबो, ठीक है। अब संगवारी हो, एला हमन हल करत हव, ठीक है। तो देखव कैसे हल करत हव, ये दोनों के आपस में गुणा कर देथव और ये दोनों के आपस में गुणा कर देथव, तो 2 दूनी हो गया 4 और गुणित 2, और यह कतका हो जही, 3 पंचे 15, ठीक है। अब देखव, ये दोनों के हमन गुणा कर देथन तो 4 गुणा कतका हो जही, 15 दूनी 30, ठीक है। अब संगवारी हो, आप मन ये देखव कि यदि मैं हा, संगवारी हो, यदि मैं हा ये 3 के गुणा 4 में करहूँ तो मोला मिली 12 और पीछे में 0, तो आगे 120, ठीक है। तो हमन ला 8, 12 और 20 के लघुत्तम समापवर्तक 120 मिले है, ठीक है। तो संगवारी हो, यही होथे तरीका अभाज्य गुणनखंड विधि से लघुत्तम समापवर्तक निकाले के, ठीक है। अउ आप मन ला मैं हा कुछ अउ एग्जाम्पल के साथ, कुछ उदाहरण के साथ अउ आप मन ला बतात हूँ, ठीक है, तो ताकि आप मन ला अउ एकदम क्लियर हो जाए, ठीक है। तो देखा, छोटे रूप में समझे के प्रयास करो, ठीक है। ये मेर ले लेथन हमन 4 और ये मेर ले लेथन 8, ठीक है। अब ये दोनों के हमन ला बोलत हे ल.स. निकालिए, ठीक है। तो मैं आप मन ला अभी बतावत हूँ, कौन से विधि से, अभाज्य गुणनखंड विधि से, ठीक है। तो 4 के मैं निकालत हूँ अभाज्य गुणनखंड, ठीक है। तो 2 दूनी 4 और 2 एकम 2, ठीक है। 4 के मोला का मिलिस अभाज्य गुणनखंड, 2 गुणा 2, ठीक है। अब देखो, अब मैं 8 के निकालत हूँ, ठीक है। तो देखो, 8 के यदि निकालहूँ तो का मिलही, 2 चौक 8, ठीक है। अब देखो, 2 चौक 8 है ना, अब ये का होही, 2 दूनी 4 और 2 एकम 2, ठीक है, ऐसे आही। अब देखो कि 8 के हमला का मिले है, 2 गुणा 2 गुणा 2, ठीक है। तो अब आप मन ये देखो कि सबले ज्यादा 2 कामा आए हे, 2 एमा तीन बार आए हे, तो तीन बार ओमा आए हे का कि तीन ले ज्यादा बार आए हे, तो तीन ले ज्यादा बार आए रहितिस तो ओला लिखतेन, ठीक है। तो हमर में ल.स. बराबर का आवत हे, जो मैं आप मन ला बता रहा हूँ कि सबले ज्यादा रहिथे ओला ले लेथे, तो एमा ज्यादा हवय 2 के संख्या ओकर ले, तो इही लेबो 2 गुणा 2 गुणा 2, ठीक है। यदि एला हल करहूँ तो ये दोनों गुणा करहा तो 4 गुणित 2 और फिर हल करबो तो हमर में आही 4 दूनी 8। तो ये हा आप मन ला 4 अउ 8 के लघुत्तम समापवर्तक 8 आगे, ठीक है। तो संगवारी हो, येला आप मन ला मैं चेक करके भी दिखात हूँ कि कैसे यह 8 आवत है, ठीक है। तो देखो, 4 के गुणज कौन कौन हरे, 4 हरे, 8 हरे, 12 हरे, 16 हरे, 20 हरे, ऐसे करके बहुत अकन है, ठीक है। 8 के गुणज कौन हरे, 8 हरे, 16 हरे, है ना, और 24 हरे और 32 हरे, ऐसे बहुत अकन है। तो देखो, सबसे छोटा उभयनिष्ठ गुणज, तो ए मन हरे गुणज, एमा सबले छोटे का है, पहली उभयनिष्ठ देखो, उभयनिष्ठ में हमर मेर हवय, ए 8 हवय अउ ए 8 हवय, एकर से छोटे उभयनिष्ठ नहीं है। तो एकरे सेती संगवारी हो, 4 और 8 का लघुत्तम समापवर्त 8 होता है। ठीक है संगवारी हो, यदि जो मैं आप मन ला बताए के प्रयास करूँ, समझाए के प्रयास करूँ, आप मन के समझ में आइस होही, तो मोर वीडियो ला लाइक करो, मोर चैनल ला सब्सक्राइब करो। ठीक है संगवारी हो, जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।